बिहिनिया बेरा के शुरुआत होथे, मोर बुआ ला हलाकान करई से। मैं बार बार सीढ़िया म चढ़थंव त मोर बुआ बार बार सीढ़िया ले उतारिच देथे संगवारी हो, कभू छत म चघे बर नइ देवे। जा बुआ, मैं तोर सन नइच बोलंव। संझा के बेरा हमर मन के मानस यात्रा हवय आज के फुंडहर में। माना के मुश्किल है सफर, पर सुन ओ मुसाफिर। मानस स्थल में पहुंचते ही, गाड़ी से उतरते ही हमन ला मिल गे सब्सक्राइबर दीदी मन हा, जेकर मन से मिलके बहुत अच्छा लगिस हवय। फुंडहर में गे हवय हमर पड़ोसिन भौजी के बहिनी हा, जेकर घर हमन हा बैठे बर गे हवन। जेकर घर हमन हा गे हवन, उहाँ हे बर्थडे वाला कार्यक्रम। आज छट्ठी नो हरे, तभो ले लिगलिगा गाय हवन। आखिरी में हमन ला मिल गे ये नेहा बहिनी हा, जेन हा इंस्टाग्राम में बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे। आखिरी में हमन सब झन केक के आनंद लेवत हन संगवारी हो। फिर हमन ला मिल गे ये गैया। संगवारी हो, हमन आए हन रामायण में, रामायण में आए हवन, त ये गाय ला बहुत ज्यादा प्रेम हो गे हमन मन से, हमरे तीर तीर में आत, बहुत अच्छा हे।